सर्वमंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। लाल देह लाली लसे अर धर लाल लंगूर, वज्र देह दानव दलन, जय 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 कपीसूर। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। श्री राम राम रघुनंदन राम राम, श्री राम राम भरताजज राम राम, श्री राम राम रन करकस राम राम, श्री राम राम शरणम भव राम राम। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। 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 लाज ला बचा दे अंजनी के लाला। लाज ला बचा दे अंजनी के लाला। अंजनी के लाला, ओ अंजनी के लाला। अंजनी के लाला, हो अंजनी के लाला। अंजनी के लाला, ओ अंजनी के लाला। अंजनी के लाला, हो अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। ओ बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। राम के दुआरी म तोर पहरादार हे। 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 बल बुद्धि विद्या के तोर कर भंडार हे। बल बुद्धि विद्या के तोर कर भंडार हे। राम से मिला दे अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। जय जोर से बोले लागी दाई ददा। हाथ ऊपर जोरदार जयकारा प्रथम सीढ़ी हे। चाहे मंदिर जाव, तीर्थ यात्रा जाव, चाहे कोई भी सत्संग में जाव, जय काबर कथन? कइसे? हमिच मन जय बोलाबो त भगवान के जय होही हो? कइसे? हमन कोई जीव जय नइ बोलाबो नहीं त हो परमात्मा के जय। त जय कबो तेमे फायदा का हे? जय कबे त कथे बेटा मोरे जय बोला सर से जा तोरे जय हो जाए। दुनिया में कल्याण पाना हे ना, मुक्ति पाना हे तो जयकारा भगवान का लगाते रहो। हाथ ऊपर जोरदार, प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। दुर्गा मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला, वही दिन नारी मन बर पति देवता हे, तुमन बन जाव गौरी मन बर के देवता, हे नी? हाँ, देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन होय, हे ना? तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर, हाँ, प्रसंग में चर्चा करबो। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा राम। ऐसे ई चीज करनी, ये दे ले कनियो बढ़ा, बाजा म दबे मत। ट्रेबल का रही, बेस के कोई काम नहीं मोर कर। हाँ, चरा चरा रथे त ओंघात ते देखथे। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। तब हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। तुमन नी खाए हो का मखना साग? तो खट्टा म बने बने गा साल साल ले, हे नी? अब भाई जइसे खाए अन्न तइसे होए मन। अब भोजन बने मिल गे त भजन करबे त तो। अब जे भोजन पाके भजन नी करिस नी, भगवान कसम में कहाथे एसिडिटी होही हो। भगवान के बेईमानी करबे थोरे जीबे। कइसे? अरे भोजन काबर मिले, भंडारा काबर करवाए, भजन करबो कहिके। हाथ ऊपर जोरदार, ताली बजा के मन आनंद हो जा। हाँ, ये दे पंखा लेती करना दादा। मैं आते साथ तुम्हर गांव तरिया म नहाए, भगवान कसम में बता, वो लाइन गोर रहिस हे। अब फेर नहाए के लायक हो गे, जहूं तब फेर नहाहूं। तब अब कइसे करबे, लाइट गोल होगे ऊंचो। हाँ, त पंखा ल बने दता कथों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम। यहू म गाव त तो दाई हो, जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ, अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। ये ताली बजाना हे, अउ एला उलाना हे। त कई झन के ये चलथे, त ये नइ चले, ये चलत हे। एला चुपे रहिबे त बनही, यहू ल उलाव, यहू ल बजाव, तब कथा म आनंद आही। त गा। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल बोल वृंदावन के मैना, राजा राम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल बोल वृंदावन के मैना, राजा राम बोल। सिया राम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सिया राम जप ले अवधपुर के सुवाना, राजा राम बोल। वृंदावन के मैना, सिया राम बोल। वृंदावन के मैना, सिया राम बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। भगवान राम ला बनवास हो गे हे 14 बरस। राम, लखन अउ सीता जी सुंदर जंगल में फटिक शिला म निवास करे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर सीता जी बइठे हे, राम सरकार, हाँ, दोनों झन बइठ के आराम करत हे, लखन लाल चरण में बइठे हे। ओतकी समय एक ठन घटना घट गे को, अजी सूर्पनखा रावण कर बहिनी, राम हो सिया राम। सूर्पनखा रावण कर बहिनी, राम हो सिया राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम सरकार बइठे हे, सीता जी बइठे हे अउ चरण करा लखन लाल बइठे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। सिया राम राजा राम। सिया राम राजा राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता पिता का आज्ञा से राम सरकार बनवास समय बिताय ला आय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ए बात, नावा नेवन नी ना हे, तेला कोन होलते हे, बहू बेटी ल बनवास दे देबे, चल दिही का? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सीता जी उद्देश्य शादी हो का रहिस हे, अउ रात के घोषणा करिन कि काली सुबह राजा बनाबो राम ल, हे नी? अउ होत बिहनिया बनवास दे दी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव भगवान संदेश देथे, देखो भैया, दुख में दुखी नहीं होना है, न सुख में सुखी नहीं होना है। समय कब बदल जाही, तेकर कोई ठिकाना नहीं। अउ सबले बड़े समय गुरु हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आज हावन तइसने हमन रबोच कबो ना, वो गलत बात हे। भगवान असन ला राजा बनइया रहिस ते बनवासी बन गे, त हमन का उसने गौंटियाई करते रबो का? कई झन चीज बस के अहंकार रथे, हे नी? अरे मोर बिना नी चले यार। अरे तोर असन कतको हे ना, कतको गिन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सबले बड़े समय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वक्त इंसान को भगवान बना देता है। वक्त इंसान को भगवान बना देता है। वक्त इंसान को हैवान बना देता है। वक्त इंसान को हैवान बना देता है। वक्त इंसान को क्या क्या ना बना देता है। वक्त इंसान को क्या क्या ना बना देता है। बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। सुंदर। बनवास के समय बोलिस ना, दशरथ महाराज कहे लगे, बेटा, राजा बनाहूं कहिके सोचे रहेंव, लेकिन तोला 14 बरस के बनवास देत हंव। भगवान चरण कमल पकड़ लिस अउ आराधना करे लगे, पिताजी, ते तो मोला अयोध्या के राजा बनाहूं कहे, अउ ये तो बड़े जान पद हे, काबर मोला बन के राजा बनात हस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, कैकई चरण स्पर्श करे लगे, काबर? कैकई असन माता नहीं हे, माता कभी कुमाता नहीं होय। अउ कैकई नहीं रहतिस नहीं, तब ये रामायण ह नहीं होतिस, मैं बता देत हंव। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राम ला सबरी कइसे पातिस, केवट कहाँ पातिस, कइसे? रावण मरतिस, वो तो अयोध्या के राजा बने रहतिस भगवान। त कैकई के बड़े जान योगदान हे, जतका कौशल्या प्रेम नहीं करे राम ला ना, ततका कैकई माता प्रेम करे राम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ बचपन में ओकरे संग सुते राम सरकार, अउ सोए ना तब निवेदन करिस कैकई ला, कोन ह? राम सरकार, माँ, मोला अयोध्या के राजा मत बनाबे हो, त कइसे? मोला बन के राजा बना देबे। अउ बन के राजा बनाहूं त मैं जनम ले हंव तेकर कारण पूरा होही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मैं जनम ले हंव तेकर कई कारण हे, हे नी? रावण ल मारे बर, सबरी ला तारे बर, केवट ला उबारे बर, अइसन बात नहीं। तब राम जनम के हेतु अनेक, राम जनम, एला बजाव ना, गुरदुम हो जाथो। सबो झन मिलजुल के भजन करबो तब भगवान आही, भोरहा मत रह। वो मंडली वाला ठेका नहीं ले, मंडली वाला ल का हे, हे नी, पइसा धरबा, बिना पइसा कोई मंडली नहीं आय, भोरहा मत रह। अब बंद होथे त कहात रथे, "ले न भइया, तोर हमर तो प्रेम हे।" त प्रेम हे त अउ का पइसा? सुन केवट के बैन प्रेम लपेटे अटपटे। कइसे? केवट हा गंगा पार करिस त पइसा कौड़ी लिस ओ राम सरकार से? नी लिस ना? हाँ, त प्रेम हे त अउ का पइसा? अउ उसने कहिथे मंडली ले एको ठन नरियर ला दे दूं। ले न भइया, तोर हमर तो प्रेम, अगले साल ओकर बबा नी आय जी ओहा। अब दूसरा मंडली ल कहात हंव, मोर दहा ल झन दे। अब मोरे मंतर ल मोरे ऊपर थोरे थोपबे। कइसे? वो तो भस्मासुर सही हो जाही फेर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तब मिलजुल के भजन करबो ना, तब भगवान ह मिलही दाई ददा। गांव गांव रामायण का आयोजन करत हे, गांव के सियान मन ला धन्यवाद हे, जो तब हे नी, हाँ, आयोजन करे हे, कतका कल्लई होथे तेला ओ मन जाने। चलो, रामायण के मीटिंग हे, नी आय कई झन, उहां जाबो तहन चंदा देबा। ओला मांगना होही घर में, यही कहात रथे। कइसे? वो कतका प्रयास से अतका बड़ मंच सजथे, हमन ला का हे, 1 घंटा बोल, दूसरा गांव जा, उहां पइसा धर, भाग, भाग, भाग। लेकिन ये मन ला कई दिन ले मीटिंग करही तब अतका बड़ धर्म का आयोजन होथे, अउ धर्म काम में बड़े-बड़े अड़ंगा आथे। हाँ? कई झन कहाथे, "अब्बड़ गर्मी हे का, नी करवान।" ओकर पर्सनल काम हे, तेला तेकर सेती नी करवान कहि देथे। लेकिन गांव के सियान मन जे आगे रथे ना, कहे लगे, "कोई भी काम हो भइया, भगवान के काम आगू करना हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर सियान मन ला धन्यवाद हे, नौजवान साथी मन ला धन्यवाद हे। वो कौशिल्या भंडार में भात रांधत हे, खवात हे, बहारत हे, पतरी उठात हे, ते मन ला धन्यवाद हे। हम तो उहां गेन ते मनमाने दाल ला झड़े हन। थोड़ा दार में नमक ज्यादा हे, बता दूं हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लवन बिना बहु व्यंजन जइसे, नमके नी रही त थोरे खाबे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो आप सब ला धन्यवाद जो अतका गर्मी में कठिनाई में अपन तपस्या, ई तो तपस्या हे। कलयुग में कोई प्रकार के यज्ञ हवन नहीं हो सके, मैं बता देत हूँ। रामायण लिखा हे, कलयुग जो यज्ञ नहीं जाना, अउ एक आधार राम गुण गाना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कलयुग में जोग नहीं हो सके, तपस्या नहीं हो सके, केवल राम भजन हो सकथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ते मोर पति प्राण हस रे, अउ ते बनवास चल देबे ना, त मैं रांड़ी हो जाहूं, तोर पिता मर जाही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तोर मांग के सेंदूर मेटा जाही। कहे लगे, माँ, मैं जनम ले हों, तेला ते बना सकथस। माता पिता के आशीर्वाद बिना भगवान घलोक जनम लिही ना, त ओकरो काम ह पूरा नहीं हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ मात पिता गुरु नावही माथा। सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता पिता। वो महतारी कहाथे कैकई हे, तोला बनवास देवा दूं त मोर पति नी बांचे, मर जाही। अब मैं रांड़ी हो जाहूं, मोर मांग के सेंदूर मेटा जाही बेटा। दुनिया में, हाँ, मैं सुहागिन नी रहूं रे। कहे लगे, माँ, कइसनो कर, तिहीच मोला बन के राजा बना सकथस। कैकई कहे लगे, ते अवतार ले हस ना, वो काम ला पूरा करहूं, भले मोला दुनिया गारी दिही, दिही। भले मैं रांड़ी हो जांव, लेकिन तोर काम ला मैं बना के रहूं बेटा, कहिके केकई हृदय में पत्थर राख ले। तब केकई के राम, कौशल्या के सुख धाम। केकई के राम, कौशल्या। ई चीज करनी। कम से कम हाथ ला टांगो। रामायण सरग निसेनी, ये स्वर्ग जाए के रद्दा हे। जइसे छत में चढ़े बर सीढ़िया के जरूरत पड़थे, तइसने स्वर्ग जाए बर रामायण के जरूरत पड़थे दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, ताली बजा। तब अउ लइका धरे ते मन टांगबे नहीं करे, काबर? अइसे टांग दिही त ओकर लइका उलंड जाही। त तोरो बर आघू में बठाथन, आघू में बइठे तेकर पीठ ल थोभत रह। वहू कही बने दंदियात बहिनी भका भक देख है। अरे कम से कम ये हाथ के तो उपयोग करो, जोरदार। केकई के राम, कौशल्या के सुख धाम। केकई के राम, कौशल्या के सुख धाम। आपो माँ, का ईच मन भात ला खाए हैं जी? सबो जन पाए, सब लोग भजन करना हे, जोरदार। केकई के राम, कौशल्या के सुख धाम। केकई के राम, कौशल्या के सुख धाम। अलख निरंजन कइसे बन गे? अलख निरंजन कइसे बन गे? हरे बर धरती के भार, हरे बर धरती के भार। केकई के राम, कौशल्या के सुख धाम। केकई के राम, कौशल्या के सुख धाम। ओ, केकई के राम, कौशल्या के सुख धाम। केकई के राम, कौशल्या के सुख धाम। दुर्गा मैया की जय। राम जानकी अउ लखन लाल, ए मन ला बनवास। हाँ, तेल लग गे गा राम सरकार ला 14 बरस बनवास। ए बात ला सुन डारिस सीता। सीता कथे महाराज, ते जिहाँ जाबे उहेंचे महूँ जाहूँ। ते कहाँ जाबे? उहाँ जंगल में कांटा खूंटी भोंभरा जरथे, झन जा। कहे लग गे, ते नइ रबे त मोर का काम हे महाराज? हे नी, पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा। अब एकर सेवा में मर जाहूं, ते तर जाही मोर आत्मा। नारी बर पतिच देवता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महूं बनवास जाहूं। ए बात लखन लाल ल पता लग गे। लखन लाल कथे हमू जाबो। राम सरकार कथे सबके सब उहां जंगल में जाबो, त इहां दई ददा के सेवा कोन करही? कथे महाराज, मैं तुंहर मन के सेवा करे ल जाहूं। अइसे किहिस, त माता ल पूछ ले भई जा। तब तो सुमित्रा कर जाके कहे लग गे, माता जी, बड़े भइया राम सरकार बनवास जात हे, त महूं जात हंव। माता ल घलोक धन्यवाद हे। सुमित्रा माता कहे लग गे, बेटा, जिहां राम हे, उहेंचे अयोध्या हे रे, हे नी? अब इहां रहि का करबे अंधियार में, तेकर ले राम संग जा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब माता के आज्ञा मिल गे, अब पत्नी उर्मिला, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। उर्मिला कथे, ते जात हस ते हमू जाबो। कहाँ जाबे उहाँ? सबके सब जंगल में मरबो। अब भाई, अब बड़े भइया भौजी के सेवा करे बर मैं जात, अब तहू जाबे, त दीदी जात, दीदी कही सबो झन चल देबो। कइसे? ते इहाँ दई ददा के सेवा कर, हमर वियोग में, राम के वियोग में दई ददा मन रोही, त ओला राम के कोन खवही? कइसे? ते इहाँ रह, अब मैं उहाँ जात हंव, मैं सेवक हंव, अउ सेविका ते बने हस, त दई ददा के ते सेवा कर, अउ भइया भौजी के सेवा मैं करहूँ जंगल में। त तीन झन जाबे, हव, मैं एके झन जाहूँ, ते घर में रहबे। सोच बात। सती नारी उर्मिला, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आरती करन दे कहिके आरती जलात, आरती करन नइ दिस लखन लाल। काबर? आरती करही तहन रोही, अउ रोही तहन, हाँ, माता मन रो देथे नहीं, गड़बड़ हो जाथे, मैं बता देत। कई झन माता मन, मान लो मोटरसाइकिल में निकलत हस, कहाँचो जात हस, अउ जेंजरत नेत्राजी में जात हस, अउ घर में कोई नहीं हे, अउ जइसे निकाले ल धरबे, वो रो देथे माता मन, वो दे। तहू जात हस, हम मरत रहन एके झन इहाँ। वो रोही नहीं, वो मोटरसाइकिल फेर खुसर जाथे घर डहर। भाई के नहीं जाओ, आन दिन जाहूं कहे। माता मन में पावर हे, हाँ, रोक देथे ददा मन ला। त गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लखन लाल जानत हे, हाँ, माया में फंसहूं त राम नहीं मिले ददा। तेकर ले आरतीच करन नहीं देंव कहिके। उर्मिला ला आरती करन नहीं दिस, निकल गे लखन लाल। पाछू डहर ल देखिस उर्मिला, कथे महाराज, जात हस 14 बरस बर, कम से कम मोला आरती करन नहीं दे, महूं प्रतिज्ञा करत हंव, जे दिन 14 बरस बाद आबे ना, त इही दीपक में तोर आरती उतारहूं। उही जोत हे, ए दिन नवरात्रि बर जलही। त गा, जग जोत जवारा, जगमागा जगमाग। भजो, मोला नी लागे नवरात्रि फवरात्रि। सब देवता ल त हमन धर के घुमात हन। जे नी भजही देवता चघही, मैं बता देत। अगल बगल कोचा, अउ जे नी भजे तेला भक ले देवल। जा सूतबे घर में कहीं, भजनेच नी करबे, काबर रबे? सबला ताली बजाना हे, मन आनंद हो जाए। जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा जगमाग जगमाग हो। जगमागा जगमाग मैया, जगमागा जगमाग हो। जगमागा जगमाग मैया, जगमागा जगमाग हो। जगमागा जगमाग होए हो जग जोत जवारा, जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा, जगमाग जगमाग हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती नारी जोत हो, तब तो शक्ति लगिस ना, तब हो, हाँ, लखन लाल के प्राण नी गिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात हे, नारी जोत जलाए काकर बर? पति बर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात हे, नारी के के ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काया बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी नी कथे। गोड़ हाथ लगड़े करो कहा तुमन। त कहाँ पाबे आजकल, हे नी? अउ कबे तभो नी लगड़े, ले निया लगड़, तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन ते। या, वो रात भर नी लगड़ाय गा, ले भई आराम कर कर। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल खाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने मन दमोरदार। एको कनी देरी हो गे त वह गली में निकल जाय, मुड़ाय ल गे देखत रहो। कमा धमा रबे, खाज के जुआन घूमत रथे कहे। अउ गली में चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे परोसी मन। अरे कोन ला कथस दीदी? कथे उही तोर बड़े उसने के बहिनी हमरो छुछुआत हे, नी आए कहे। अउ साखी गवाही हो गे, भड़ंग ले कपाट ल दे दी, एक थारी निकालथे, अउ दमोरथे, खई ते खई सखरी लऊ लगा दी। आबे करी बिचारा हा। हेर तो कथे जान उंकरे घर बोजबे, खाए पिए बेरा ल नी जाना। अरे हे ना वो, संगा साथी में बइठे लागथे, कइसे करबे? अउ हेरी दिही त अउ सूत जाही, खाए ल नी देस, कथे लइका ह रोवत हे, नी देखत हस। आधा रात के लइका रोही, सूत गे हे ते। ओला खाए चले नी देना हे, तब कइसे कर? पहिली पति ल भोजन दे, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे ना, त बचाबे करही। पति जूठा परसादी बचा दिही, ते महापरसाद नारी बर। पति जूठा परसादी, उमे हेरो अउ खाओ, तुमन ला कहा। पति जूठा परसादी, बने पति के भई, देवता पति, तोला देवी समझाथे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार मार ल टपकाए, तेला थोरे खाबे, ओ त जरहा पति हुआ। अई कुड़ेरा वाला के ही दई त मंदवा के थोरे के हूँ। बने पति, देवता पति। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब आजकल तो काकरो जूठा ल कोनो नी खाना हे। कइसे? अब ते कोरोना मरत हे त ओला थोरे मारबे। अब बड़ा संदेह हे अभी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जतका खाना हे ततकी निकाल दादा, कोनो ल जूठा ल मत देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सीता मैया, लखन लाल अउ राम सरकार, ये तीनों बनवास काल में अरण्य, हाँ, वन में घूमे लग गे। चले जात हे दादा, बन बन के घुमैया हो, कइसे बिलमले अगर श्याम। बन बन के घुमैया हो, कइसे बिलमले अगर श्याम।